मन के जोहार, सब मन के स्वागतम करती मन के आवाज यूट्यूब चैनल में। तो आज हमनी आए छी कि सिंगरीजन साबागिसा। तो यहाँ 15 सितंबर के दिन है करम उत्सव, जोनटा हमनी के आदिवासी के विशेष उत्सव जोनटा करम उत्सव है। तो उ उत्सव के हमनी के बीच में पताल जाए है। तो सबसे पहले जोहार, जोर से बोलो। तो এখন हमनी कमिटी के किसुमान सभापति সম্পাদক हैं, ओदर सामने जाने के लिए चाहती जे हमनी के यहाँ करम कौन दिन है और कार कार सहयोग से, किधर किधर भाई सहयोग से माने करम उत्सवटा हमनी के बीच में पालन कराते है विषय में। तो हमनी के बीच में है जॉन बॉस्को हर जे সম্পাদক লাগে। तो हमनी ओर से सबसे पहले जानबे जे करम उत्सवटा माने किरकम से यहाँ करा था बा कितना बछर होले, ओर विषय में थोड़ा बता दे। सबसे पहले मैं मान केर आवाज केर चैनल मैं धन्यवाद देबो, जाते आइज हमनी केर ई करम परब उदयापन करे जाती, से लगिन हमनी के सही सहयोगिता देते, से लगिन मैं ओके धन्यवाद देता। सबसे पहले हमनी অসম চাহ মজদুৰ সংঘ প্ৰাথমিক গোট 13খন চাহ বাগিচা লগ লাগি আজি আমি করম উৎসৱ কাৰেক জাতি। 2022 চন মে অসম চাহ মজদুৰ সংঘ आठटा चाह बागीचा हो के ठाकुरबाड़ी खेलपथार में हमनी 6 सितंबर में 22 सन में कर रही और लगते 25 सितंबर सेसा चाह बागीचा rail gate field में कराल रहे। অসম চাহ মজদুৰ সংঘ লগতে স্থানীয় ৰাইজ সহযোগত, লগতে তৃতীয় বাৰ্ষিক চিংৰিজান চাহ বাগিচা মে অসম চাহ মজদুৰ সংঘ প্ৰাথমিক গোট আদিকে ধৰি বিভিন্ন জনগোষ্ঠী সহায় সহযোগিতায় আমি আজ আমি তৃতীয় বাৰ্ষিক কৰম পূজা আমি কাৰেক জাতি চিংৰিজান 14 আৰু 15 মে। যেহেতু আজি আমি 14খন 15 13খন চাহ বাগিচাকে প্ৰাথমিক গোটকে সভাপতি সম্পাদক सबके हमनी के सहाय सहयोग देते जाथेन और जे मन भी एखन सहाय सहयोगिता নাই देथेन, उमान हमनी के निश्चय সহযোগিতা দেবেন। और আজি हमनी ই অসম চাহ মজদুৰ প্ৰাথমিক গোট হইকে চিংৰিজান চাহ বাগিচা, দুৰুম চাহ বাগিচা, চেঁচা চাহ বাগিচা, তেজপুৰ ঘোগৰা, নিউ ঘোগৰা, পুৰণা ঘোগৰা, লগতে ৰূপাজুলি, माइनाजुली, धुलापादुंग, नामगांव आदि के धरी आज हमनी ई परंपरा में हमनी के सहाय सुविधा देत हैं। और जितना भी मोर भाई बहन, दादा दीदी, नाना नानी उच्च 15 तारीख में हमनी के जे निकी हमनी के कार्य झुमुर प्रतियोगिता হয় और करम परब मानाल যায়, ওটা में सबे मन रिज रंग फुर्ती करे आবেন। আর লগতে हमनी के स्थानीय शिल्पी के नाम नहीं बोलबो, हमनी के स्थानीय शिल्पी हमनी के माझे आवी, वो हमनी के सबे के नाचुआई के, डेगुआई के, फुर्ती करवाई के हमनी के परंपरा करम प्राप्त के दुनिया से पार करके ले जाबोई। और हमनी के जे निकी कार्यक्रम हमनी के 14 सेप्टेम्बर सांझ हमनी करम डाली अनबोई। करम डाली के आनी के हमनी सात गोतनी और हमनी के सात भाई हमनी के लोग लगी करम डाल अनेक जाबोई। वो करम डाल लाइन के हमनी के जे नेक नियम है, वो नेक नियम के हमनी 14 तारीख सांझे घरे हमनी करबोई बोल के हमनी के आशा है। और फजरे हमनी के जेटा प्रोग्राम होने वाला है, सबसे पहले हमनी के 9টা বাজে শোভাযাত্রা আরম্ভ হয়। শোভাযাত্রা হোৱাৰ পিছে हमनी के পতাকা উত্তোলন হয়। পতাকা উত্তোলন পিছে হোৱাৰ পিছে আখৰা মুকলি হয়। লগতে আখৰা মুকলি হোৱাৰ পিছে हमनी के যে নেকি আমন্ত্রণ করে আনা অতিথি মানে সম্বর্ধনা অনুষ্ঠান করাল যায়। লগতে হোৱাৰ পিছে हमनी के 13খন চাহ বাগিচাকে শাখাকে লগতে हमनी के झुमुर प्रतियोगिता आरंभ হয়। झुमुर प्रतियोगिता आरंभ होवाल पीछे, खत्म होवाल पीछे हमनी के बोटा वितरणी হয়। और बोटा वितरणी होवाल पीछे हमनी के जे निकी अखड़ा में जे निकी हमनी करम डाल के लगाई रही, उ करम ड्राई विसर्जन करे जाबोई। विसर्जन कराल पीछे हमनी के स्थानीय शिल्पी निमंत्रण करिया ना हमनी के गायक गायिका आবেন। ওর পাশে আমি সবে ভাই ভাই বহিন, संगत संगति संगो सभी हमें एक संगे मिल के ई करम परबটাকে मान के जाबे बोल के मोर दिকে से अनुरोध है। धन्यवाद। इतने बोल के मोर वक्तव्य खामरी मानत। धन्यवाद। तो हमनी के बीच में है सभापति। तो हमनी सभापति से जाने खोजती जे करम उत्सवटा में माने जिगला माने अतिथि आবেন नहीं, ওদের খাतिर কি व्यवस्था करल जाए बा माने अरेंज की हिसाब से करल जाए, ओकर विषय में बोल दे और जे माने कौन दिन में है ओकरा के बता दे थोड़ा बहुत। जोहार। करम उदযাপন कमिटी के मैं सभापति एक। आज हमनी के बीच में 14 और 15 सेप्टेम्बर हमनी के करम पर्व के उदযাपन कराला है। तो हमनी विशेष करके जितना अतिथि मान के और। झुमर दल के जेन আমন্ত্রণ করকে আনবো সেদিনটা আমি 14 তারিখে করম পূজাকে রাইতে 8 বাজে से শুরু হয় আর हमनी 15 তারিখের প্রোগ্রাম है 7 বাজে একটা পতাকা উত্তোলন, 9 বাজে শুভযাত্রা আর ওকার পিছে আখড়া মুকলি। তাৰপিছত আপনি যোনটা অতিথি আনবই, আমনিকে চিফ গেস্ট আহে আমনিকে অসম চাহ মজদুর সংঘকের কেন্দ্রীয় কমিটি পবন সিং গাটোয়ার আর আমনিকের কেন্দ্রীয় কমিটি শ্রীযুত রূপেশ গোয়ালা, সাধারণ সম্পাদক আর আমনিকের অসম চাহ মজদুর সংঘকের তেজপুর শাখাকের সুনীল টুটি ডাঙরিয়া আর আমনিকের রাঙাপাড়া কমিটিকের বিধায়ক শ্রীযুত কৃষ্ণকমল তাঁতি ডাঙরিয়া আর আমনিকের তেজপুর লোকসভাকের এমপি আমনিকের শ্রীযুত রঞ্জিত দত্ত ডাঙরিয়া। আমনি উসবকে নিমন্ত্রণ করি আর চিফ গেস্ট में सबके नाम देवाला है। আর আমনিকের আর আমনিকে बीच में অসম চাহ মজদুর সংঘকে সভাপতি আমনিকে ডাঙরিয়া আর আমনিকে সবে জনকে একটা ফুলন গামোসারে আদরণী করবই। আর যেতনা ঝুমর দলকে আপনি প্রতিযোগিতা রাখলি, উসবকে ফার্স্ট প্রাইজ আর সেকেন্ড প্রাইজ আর থার্ড, এই তিনটা প্রাইজ, তিনটা দলকে ফার্স্ট, সেকেন্ড, থার্ড, উসবকে এক একটা আপনি বঁটা দেবই। আর ऊपर से আপনি सब राजमान के जितना है उ सबके कुआ बुआ से लेके, पानी से लेके आरो हमनी के संस्कृति जोनटा है, उकार हिसाब से हमनी सबके সুন্দরভাবে একটা সুন্দর পরিবেশ দেবই। আর ওটাই বলকে আমনি কে করম পূজাটা সফলতা হইতে বলকে মই সবকে আরো ধন্যবাদ জ্ঞাপন করাতো আর এতনে বলকে মই মোর বার্তাকে ঠুন্ডু করাতো। ধন্যবাদ। নমস্কাৰ, মোৰ নাম শ্ৰী ৰানু লোহাৰ আৰু উদযাপন কমিটিৰ মই উপদেষ্টা হিচাপে আছোঁ। আমি 14, 15 শনিবাৰ আৰু দেওবাৰে আমাৰ কৰম য'ত পাতিছোঁ, তাতে সকলোকে, 13খন বাগানৰ সকলোকে আৰু স্থানীয় ৰাইজ সকলোকে আমাক সহযোগ দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু দলে বলে আহি আমাৰ একদম উলে মালৰে আমি এই কৰমটো পালন কৰিম। তাৰ কাৰণে আপোনালোকক বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছোঁ, আহিব, ফূৰ্তি কৰিম আৰু এনজয় কৰিম। সকলোকে মই অনুৰোধ জনাইছোঁ। নমস্কাৰ। বহুত বহুত ধন্যবাদ। মোর নাম শ্রীমতী रीना सावरा। मैं सिंगरीजान चाह बागिचा के लगी 15 सितंबर में यहाँ हमरे सिंगरीजान में करम उत्सव पाई थी, तो आशा करते आही जे हमनी के करम उत्सव में सबे कोई भाग लेबा बोली के मोर आशा है। मोर नाम अंबिका सावरा। हमने सिंगरीजान सावरा लाइन के लगी सावरा झुमर दल। 15 सितंबर। 15 सितंबर में हमारे यहाँ करम उत्सव है। सबके अनुरोध करती, सबको ये भाग लेबा बोल के नहीं बोल के मोर। नमस्कार, मोर नाम पूर्णिमा सावरा। हमने सिंगरीजान सावरा लाइन के झुमर दल लगी और हमদের यहाँ सिंगरीजान बागान में खेल पतार में 15 तारीख के করম পূজা উদযাপন করতে হয়। তো সবাইকে আগ্রহ করতে হয় যে আমাদের এই পূজা में অংশগ্রহণ করবে। नमस्कार, मोर नाम कविता नंद। हमारे दुरुंग बागान से झुमुर दल आही आज सिंगलीजान टी गार्डन में झुमुर दल होते, যাতে कि हमारे यहाँ दुरुंग सिंगलीजान बागाने 15 तारीखे करम उत्सव पाइतेन, যাতে कि करम उत्सव में सबे सब जगह के रायकन, जितना रंगापाड़ा সমষ্টি के रायकन सबे 15 तारीखे झुमुर दलটা में भाग ले पारবেন। আজকে এই ঝুমুর দল में মই सबके নমস্কার আর জুহার করতি। মই মেসেজ দেখ খোঁজাতন কি আজকের যে কি আজকের কার্যসূচি रहे, आज 1 तारीख, तो आज हमने यहाँ उपस्थित होके हमने अपन कल्चर के बचे के लिए, हमने आदिवासी होके आज हमने इस करम दिवस में हमने प्रवेश कर ली और आने वाला जो कि 14, 15 तारीख में करम है, तो वो करम में भी जे मन आज इस चैनल में आए, तो उमन के भी आशा करना कि इस करम पूजा में आए के सब कोई शामिल है करबन बोल के आशा करथन। और जे कोई भी इस करम में पार्टिसिपेट करथन, उमन के भी धन्यवाद ज्ञापन करत हो और जितना भी आने वाला है, उस दिन में भी हमने एरकम करबो बोल के आशा करथन। तो इतने बोल के अन करना, सब बन के जोहार। তো আজকের উপস্থিত এক। 1 सितंबर और इस हमनी सिंगरीजन फील्ड में सब कोई एक गैदरिंग होली और हमनी आज ई हमनी हमार कल्चर दिवस आज जेनी कि हमनी जाति आदिवासी मन के हमनी करम पर्व के मनाए के लिए आज आगे बढ़ी और आने वाला कल 14-15 तारीख में हमनी के करम उत्सव है सिंगरीजन फील्ड में। तो हमनी जितने भी आज नहीं हैं, उमान के भी हमने निमंत्रित करा थी ताकि 14-15 तारीख में सब कोई दले बोले आए के लिए हमनी राउर मन के निवेदन करा। আর মোর নাম তুলসী ভূঁইয়া। চিংড়িজান চাহ বাগিচা 15 সেপ্টেম্বর করম আহে যে সবে আবা আশা করথিয়া ভাল লাগে। नमस्कार, मोर नाम श्री नमिता नायक। सिंगरीजान चाह बागीचा झूमर उत्सव आहे, सबे कोई आवा, मिलजुल के झूमर करब। ठीक।